मार माता पिता बंधु भगिनीनो, आबाल सुंदर गाय हमार वामन महाराज। वा, वा, वा। ओदोर जतराई आपण तारीफ करिया, ओतरा कमी छ। कारण मन दी भजनेर चान्स मळो छ, ई तमार होड्यांग सादर करू छू। लंकावती मा भूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। ते आठविता मा पुण्यराशी, श्री साष्टांग नमस्कार करो हो ज्ञानेश्वराशी। सद्गुरुनाथ की जय। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। दानशूर बामणलाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। देवदुर्गा वसंतराव नाईक की जय। गुरुदेव भीमंत महाराज की जय। सगुणा। चिराचिर वास करेवाळ आदिमाया शक्ती। हा। जगद्गुरु सेवालाल महाराज, हा। येंदूर पावदर्शन लेताणी, हा। विशेष सुरुवात करा थोडक्या जेवळा माई, हा। ओ बापून वंदन करा। हा। तोन भक्ती दिनी याडी आदि माया, सेवा माया, सेवा माया, तारी अमर काया। तोन भक्ती अमर काया। तोन भक्ती दिनी याडी आदि माया, सेवा माया, सेवा माया, तारी अमर काया। तोन भक्ती दिनी याडी आदि माया, सेवा माया, सेवा माया, तारी अमर काया। भीमारो बेटा आयो जलमेना। दिशा बताय मारे गोर समाजेना। एकजुटीती आपण कनारी सेवा माया। सेवा माया, तारी अमर काया। भक्ती दिनी याडी आदि माया, सेवा माया, सेवा माया, तारी अमर काया। भक्ती करी मार सेवालालेना। भक्ती करी मार जेठालालेना। अशी वाते ध्याने मकनाली, सेवा माया। सेवा माया, तारी अमर काया। तोन भक्ती दिनी याडी आदि माया, सेवा माया, सेवा माया, तारी अमर काया। दिनी याडी आदि माया, सेवा माया, सेवा माया, तारी अमर काया। भक्ती दिनी याडी आदि माया, सेवा माया, सेवा माया, तारी अमर काया। आपणो कुळदैवत कुण छ? कुण छ? सेवालाल महाराज। हा, हा, हा। आदिमाया। हा। आणि रामराव बापू। हावनी, हाव। ए अतरा कोई संत वेन चलेगे, चलेगे, वो आपणे संतेन डाग छेनी रे। हा, जना जुरी राजार नाव डुबरी ती, हा, हा। वो नाव एन लोटा नाको। हा, पारी छोरीरो वेतडू मरगो तो, हा, वोन जीवतो किदो रे, कत कमी पडो आपणो सेवालाल महाराज। हा, कतीच कमी छेनी, कती कमी। छोडन चलेगो गोरून मारो रामराया, तुटो आधार। छेनी आधार, अब काई करिया। छोडन चलेगो गोरून मारो रामराया, तुटो आधार, छेनी आधार, अब काई करिया। छोड। छोडन चलेगो गोरून मारो रामराया, तुटो आधार, तुटो आधार। अब काई करिया। मन तो रिपीट मारन केदे तो। हे। छोडन चलेगो गोरून मारो रामराया। छोडन चलेगो गोरून मारो रामराया। छोडन चलेगो गोरून मारो रामराया, तुटो आधार। बोल, बोल। छेनी आधार ओरो, अब काई करिया। हावनी, हाव। हा, अब काई करेवाळा छा। जन रामराव बापू हैत र। हा। ताने ताने फरो। हा, बा। हा, अन आपणे समाजेन केन लोक गोरे। वा। पण वो वाते कोनी लिदे। हा, दुसरी वातेमा आपण घुस गे। हा। बळीराम, हो। दुसरी वातेमा आपण घुस गे रे, पण बापूरी वाते ध्यानेम कोनी लिदे, कोनी लिदे। गुरु परणी मारो वेतो तो दाना। जन्म हुयो सातुल 1935 ना। वा भाई वा। एक जुटेती आपण कनारी, सेवा भाया, सेवा भाया। गोरून मारो रामराया। बापू जलमेन आयो गुरु पौर्णिमार द। वा, वा। कोजागिरीर द। हावनी। हा, अन गोई वोज द। हा, वा। देखो, आवडा कोई संतेर, हा, संतेर ताकद छ रे। हावनी। और शब्देम ताकद छ। हा, ताकद छ। बापू, हा, जलमेन आय गुरु पौर्णिमानच। हा। आन, हा, जायेर वणाई वोज, हा, वोज दन गो। हावनी। गुरु पौर्णिमार दनच। हा। कोजागिरी टाइमेन। हा। कारण, हा, निरंकारी बापू वेतो ब्रह्मचारी। अजे कार्य कीधो काशीरो अवतारी। केगो बापू जगे मातना दरिया, तुटो आधार, चले आधार हो। चलेगो गोरून मारो रामराया। आपणे संतेला निरंकारी ब्रह्मचारी रे। हा, अन्न कोनी खादो? कोनी खादो। हा, खादो ये तो फळ खादो ये। खादो, खादो। हा, पण अन्न कोनी खादो। कोनी। पगेम चप्पल कोनी नाको। कोनी। पण ये आपणे समाजेन दिशा वतान चलो गो रे। हा, ई नेता, ई आपणो बापू, सॉरी, बापू चलो गो। चले गो। ई आसो नेता, आसो संत, पुन्हा होटो मळ्याळो छेनी, मळ्याळो। समाजे सारू कीधो तळमळ। समजाया तेना लागेनी केरो मेळा। मधुकर केरो मेटो कना बोलिया। छोड चलेगो गोरून मारो। बापू चलो गो। पण पुन्हा होटो आयवाळो छेनी रे। पण वाते केन गो। पण आपणो समाज मानो कोनी। जना हायत र, के केन हार गो। पण माने कोनी, आपणो समाज मानो कोनी रे। अब आठवण करन काई छ। अब आधार छेनी, आधार। तांडो सदारेवाळो तांडेरो नायक रे। केवाळो गुरु डगाए कर। ए तांडो सदारेवाळो तांडेरो नायक रे। केवाळो गुरु डगाए। ए तांडो सदारेवाळो तांडेरो नायक रे। वामनजी महाराज, राहणार बेला, हसनापूर, जिल्हा आदिलाबाद, येंदूर सामती 501 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद। कारण एकमेकेर दुःख जाणो भाई भाई आछे राणो। ए मत जाओ पुलिस ठाणो। काम करजो सेरो आचो लाये करे। अंगेर जुने जमाने बाप दादा ये नायक कारभारी वेत्ते। कसे वेत्ते? भांजगडी वेजाव। हा बा। केरी घर सळगा नाक। हा बा। पण तांडेर माईच वाते दाब द। पण पोलीस स्टेशन जाऊन काही जाय दिने कोनी। हो नी। आबेर नायक, हो नी। हा, आबेर नायक तो ए सळगा घर कच म देखलू छू। हा बा। हा, कारण भाई भाई कसे चाय, आचे चाय, आचे कार्य चाय, समाजेम आचो रेन चाय, घरेम आचो चाय। पण ई नायक कारभारी वसे चाय रे। कारण ई घोळ वेगळो छ, घोळ वेगळो। समाजेम आचो रेणो हरामेर कोनी खाणो। ए चोरीती बचन जाणो। मानो मत केनी वेगो फलदायक रे। हा, म भजन बोलेवाळो मदन महाराज लिंबीकर, मारो मोबाईल नंबर 8805523803, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। सगुणा बोले। हमारो मंडळ, हा, विजय पवार आणि ओर साथीदार सचिन राठोड, हमारो ढोलकी मास्तर संदीप पवार कातरवाडी, आणि हमारो नंगारा वाद्य बळीराम महाराज, हमारो सगो साळो छ, सेवादास नगर, ई हमारो मंडळ छ ना आपणो। हा, ओंकार पवार, सेवादास नगर, हमारो हरिभक्त पारायण, गुरुवर्य वामनजी महाराज, बेला, हसनापुर, जिल्हा आदिलाबाद, तेलंगणा, येंदूर बी तीन भाग वेगे छ, आचे कार्य कररे छ। आन 8 दनेम तीन भाग काढ लिदे छ। हा, वंदुरोय आंग जाव, ये भरभराटीर दन जाव। आन हमारी काहीतरी बोध मळ, ई केताणी मार विषय बंद करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय वसंतराव।